ज्वजलपा, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया प्रस्तुति डब्ल्युडिबी स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। डब्ल्युडिबी ज्याझ्वःया थौंया ज्याझ्वः 382कःगु संस्करण खः। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं न्हियान्हिथं हे गुगल ट्रान्सलेट भ्यालिडेसन लिसलिसें डब्ल्युडिबी ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् थौंया डब्ल्युडिबी ज्याझ्वःस झीसं हनेबहःम्ह पाहां भाजुलिसें त्वःतात्यनागु जुल। विशेष यानाः डब्ल्युडिबी ज्याझ्वलय् झीसं पाहां भाजुपिनिगु योगदानयात कयाः झीसं खँ ल्हाना वयाच्वनागु झ्वलय् थौंया ज्याझ्वःस पाटन म्युजियमया निमित्त कार्यकारी निर्देशक भाजु सुरेशमान लाखेजुलिसें खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। विशेष यानाः वय्कलं याना वयाच्वनादीगु ज्याखँ लिसलिसें पाटन म्युजियमया ज्याखँयात कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। नापं थ्व ज्याझ्वः थ्व इलय् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया अफिसियल फेसबुक पेजपाखें लाइभ जुयाच्वंगु दु धाःसा अथे जुमपाखें नं लाइभ जुयाच्वंगु अवस्था खः। नापं सुनानं वय्कः भाजु सुरेशमान लाखेजुयात न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया अफिसियल फेसबुक पेजय् नं न्ह्यसः तयादी फइ धाःसा अथे जुमय् स्वानाच्वनादीपिं पासापिन्त ल्हानादीत लिपा इनाप यायेगु जुइ। दकलय् न्हापालाक थौंया ज्याझ्वःस सुरेशमान लाखेजुयात लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। ज्वजलपा। यक्व यक्व सुभाय्। हजुर। आः थौंकन्हय् चाहिँ पाटन म्युजियमया अवस्था छु दु, गय् खः गथे खः, गुलि तक पर्यटक वयाच्वंगु दु, व छकः निं छुं धयादी ला? पाटन म्युजियमया अवस्था जुन कोभिड लिपा अन्तर्राष्ट्रिय रूपमा पर्यटक ला एकदमै कम हे, सूचना वयाच्वंगु मरु। तर जुन आन्तरिक पर्यटकत गुलि एक्सपेक्ट यानागु व स्वयां यक्व वयाच्वंगु दु। आन्तरिक पर्यटकत ला म्वःम्वः हे दु। अनि छु मखुसें झीके 500 स्वया, 500 स्वया अप्वः आन्तरिक पर्यटकत दु। विकेन्ड यानि कि शनिबार व शुक्रबार ला व स्वयां नं अप्वः हे दु का। पर्यटकया हिसाबं ला एकदम बांलाक हे दु। तर अन्तर्राष्ट्रिय पर्यटक चाहिँ एकदमै कम हे दु का, कोभिड लिपा चाहिँ। हजुर। कोभिड न्ह्यः चाहिँ अन्तर्राष्ट्रिय पर्यटकत यक्व हे दु खः। कोभिड न्ह्यः ला झीके ला यक्व हे दु खः। उ टाइमय् झी एभरेज 300 जना दु धाःसा, आः चाहिँ झीके एभरेज 100 जना हे रूपं दु। आःया थ्व जेठ असार ला झन भचा कम हे जुयाच्वंगु दु का। आः छकः पाटन म्युजियमयात छिं डिस्क्राइब यानादी माःसा, पाटन म्युजियम गय् किसिमया म्युजियम खः? थ्व म्युजियम, पाटन म्युजियम चाहिँ डिस्क्राइब यायेमाःबलय् चाहिँ पाटन म्युजियम छगू चाहिँ नेपालय् हे सिक्क नां चले जूगु, विश्वय् नां चले जूगु छगू पाटन म्युजियम खः। जुन कि पाटन म्युजियम मुख्यतया स्वनिगःया कला, वास्तुकला व मूर्तिकलाया चाहिँ विश्व सामु प्रचार प्रसारया रूपं चाहिँ उद्देश्य रूपं स्थापना जूगु खः। जुन कि यलय् च्वंगु कला, यलय् व येँ यल ख्वप स्वनिगःय् च्वंगु पति मूर्तिकलायात चाहिँ विशेष रूपं स्थान बियातःगु दु। गुकियात चाहिँ धर्मया आधारय्, हिन्दू व बौद्ध धर्म, निगू धर्मया चाहिँ बिचय् त कयाः विश्व माझय् धर्म, कलाया मार्फत धर्म नं, नेपाली धर्म नं विश्वयात क्यनेगु र नेपाली कला नं विश्वयात क्यनेगु हिसाबं स्थापना जूगु उद्देश्य खःसा, आः लिपा वया, ताकि पाटन संग्रहालय स्थापना जूगु 20 वर्ष लिपा, 20 दँ लिपा चाहिँ पाटन संग्रहालयया एक्सपान्सनया रूपं चाहिँ झीसं मूल चोक, सुन्दरी चोक नं पाटन संग्रहालययात बी धुंकाः अन लिपा नेवाः वास्तुकला नं झीसं उकी चाहिँ प्रदर्शन यानाच्वनागु दु। गुकी समग्र रूपं धायेमाःसा नेपाली कला, मूर्तिकला व वास्तुकलायात चाहिँ विश्वय् यंकेगु हिसाबं स्थापना जूगु संग्रहालय खः। व हे उद्देश्य रूपं चाहिँ झीसं न्ह्यःने वयाच्वनागु दु। अझ मेगु हिसाबं धायेमाःसा पाटन संग्रहालय नेपालय् हे छगू न्हापांगु संग्रहालय खः, जुन कि सेल्फ सस्टेन, आत्मनिर्भर जुइगु छगू उद्देश्य रूपं स्थापना जूगु व आःतकया हिसाबं आत्मनिर्भर जुयाच्वंगु संग्रहालय खः। छिं दकलय् नं धयादिल, थ्व न्हापांगु संग्रहालय, गु थःगु हे तुतिं चाहिँ चुयाच्वंगु दु। छगू हिसाबं थः हे सस्टेन जुयाच्वंगु अवस्था दु। आः छिं न्हाचः नं धयादिल, मूल चोक व सुन्दरी चोकय् विस्तार जुल धकाः धयादिल। न्हापा चाहिँ पाटन संग्रहालय धाःसा ला गुलि तक जक क्षेत्रफल दु का, गुलि जक न्हापा न्हापा गथे खः? न्हापा थ्व पाटन संग्रहालय स्थापना जूगु चाहिँ 2054 साल खः। 54 सालय् लुँ ध्वाखा व लुँ झ्याः दुगु दरबार, जुन छगू हे जक केशव नारायण चोक धाइ झीसं अप्वःगु हिसाबं, व हे छगू दरबारय् जक स्थापना जूगु संग्रहालय खः। जुन कि व संग्रहालय स्थापना जूबलय् अस्ट्रिया सरकार र नेपालया पुरातत्व विभागया संयुक्त पहलं न्हापांगु प्रयास रूपं केशव नारायण चोक, जुन कि लुँ ध्वाखा लुँज्या दु, दरबारय् छौ, जुन उकेत झीसं चौकोठा दरबार नं धाइ, लुँज्या दरबार नं धाइ, अले लुँ ध्वाखा दु दरबार नं धाइ, व छौ दरबारय् जक स्थापना जुयाच्वंगु खः का। छौ चिधंगु हिसाबं स्थापना जूगु खः, छौ ट्रायल हिसाबं, संकलन हिसाबं नं पाटन संग्रहालय एकदमै चिधं, झीके यक्व सामग्री संकलन यानातयागु मदु, जम्मा 2000 जक सामग्री संकलन खः। अझ न्हापा स्थापना जूगु टाइमय् ला झीके 1500 जक संकलन खः। उलि 1500 संकलन जूगु खँय् नं जम्मा 300, 300 जक अब्जेक्ट चाहिँ प्रदर्शन यानातःगु, एक्जिबिसन यानातःगु खः। सिल्भियाजी, झी साउन्ड क्लियर जू खः? हजुर, ठीक जू, छिगु साउन्ड ठीक जू। आः छिं नकतिनि धयादिल मखु ला, पाटन संग्रहालय चाहिँ न्हापा चिधंगु हिसाबं स्मल स्केलय् ओपन जूगु खः, अनं लिपा आः विस्तार जुयाच्वंगु दु धकाः धयादिल मखु ला। आःया अवस्था तक थ्वबलय् पाटन संग्रहालय दुहां वये धुंकाः छु छु खंके फइ, अन छु छु दु? आःया अवस्थाय् पाटन संग्रहालय छौ दुहां वइसाथं छौ विश्व सम्पदा धलखय् लाःगुपति पाटन दरबार क्षेत्रया जुन दरबारय् दु, जुन कि दरबार विभिन्न समयकाल निर्माण जूगु खने दु। ऐतिहासिक हिसाबं धयागु खःसा चाहिँ दरबारया हिसाबं ला 17औं 18औं शताब्दी जक खः। तर उकी न्ह्यःया इतिहास अन दु, पुरातात्विक प्रमाणया आधारं सा व दरबार चाहिँ, दरबार स्वयाः नं न्हापा छुं नं छुं संस्था दयेमाः नं लिच्छवि कालनिसें खने दु। लिच्छवि कालय् केशव नारायण चोकय् विक्रम सम्वत 700या राजा नरेन्द्र देवया अभिलेख नं अन दु। उकियात चाहिँ झीसं न्हापा दरबार जुइ न्ह्यः उइत चाहिँ भन्सार चोक धइगु जुयाच्वन। सायद उ टाइमय् अन छुं ट्याक्स स्याक्स उठे याःगु ज्या जूसा चाहिँ जुइ धाःसा, अले मेगु चोकय् जक दर्शन याःगु खःसा नं मूल चोकया चाहिँ थ्व छुट्टै अवस्था दु, म्हसीका दु। विश्वय् माझय् यलया मूल चोकया छुट्टै दु का। न्हापाया मूल चोक, ख्वपया मूल चोक, येँया मूल चोक चाहिँ आन्तरिक पर्यटकत जक दु, विदेशी पर्यटकत दुहां वइ मरु। तर उकिया स्याम्पल रूपमा आन्तरिक विदेशी पर्यटकत नं दुहां वइ दु चाहिँ छौ मूल चोक खःसा, अनया सम्भवतः स्वनिगःया खँय् दक्वसिबें बांलाःगु चोक, सुन्दरी चोक, जुन तुषाहिरी चोक नं धाइ, सुन्दरी चोक खःसा, चोकया आधारं व दुसा अझ मेगु छौ भण्डारखाल बगैंचा, बगैंचा ला तयार मजूनि, प्लानिङ, तयारीया प्लानिङ दु। पोखरी भण्डारखाल पुखू खः, जुन कि 17औं शताब्दी राजा सिद्धि नरसिंह मल्लं दय्कातःगुपति छौ छुट्टै महत्व दु पोखरी दुसा, पिने थ्व दुसा चाहिँ दुने ग्यालरी हिसाबं, प्रदर्शनी कक्ष हिसाबं चाहिँ मूर्तिकला ला दु हे जुल, हिन्दू व बौद्धयापति। उकी साथसाथै यलय् छौ चाहिँ प्राइडया छौ गर्वया रूपं काये फुपति राजा श्रीनिवास मल्लया सिंहासन। व तसकं अक्सर स्वये चाहे जू, अक्सर व हे सिंहासन स्वयेत वइपिं नं दु जुल। अले सिद्धि नरसिंह मल्लया पालय् च्वयातःगु छौ पौभाः दु, उकियात छुं कृष्णलीलाया पौभाः धाइ। जुन उकी चाहिँ 31 वटा 31 म्ये नं कयातःगु दु। जुन म्ये, थ्व म्ये चाहिँ आः नं ज्या पुन्हिबलय् प्रत्येक वर्ष ज्या पुन्हि खुन्हु कार्तिक दबुलिइ आःतक नं म्ये हालेगु चलन दु, व चले जुयाच्वंगु दु, जुन मेघमहार नं धाइ। अन वया मेगु छौ चाहिँ पाटन संग्रहालय अति आवश्यक रूपं स्वदेशी विदेशी पर्यटकं स्वयेगु, इन्ट्रेस्ट याः स्वयेगुपति चाहिँ जुन झीगु नेवाः मूर्तिकलाया प्रोसेसिङ खः। नेवाः मूर्तिकला गय् यानाः दय्की ले धइगु चाहिँ छौ चाहिँ मोडेल वाइज झीसं अन प्रदर्शन यानातयागु दु। जुन कि लस वाक्स, जुन मैनत न्याकाः दय्कीगुपति छौ लस वाक्स मेथड दुसा, मेगु चाहिँ थ्वाज्या माज्यायापति रिपोसे मेथड दु। जस्तो थ्व केशव नारायण चोकय् दुसा, अन सुन्दरी चोकय् वया छौ चाहिँ फिलिङ याःगु हिसाबं चाहिँ सिचाया बँ इला धइगु छौ छुट्टै अनुभव काये दुसा, अन हे किसिया दन दय्कातःगु ज्या, अले सिद्धि नरसिंह मल्ल कालीन वाल पेन्टिङ, वाल पेन्टिङ ला खासै बांलाक ला सी मरु। अय्सां नं उकियात झीसं कन्जर्भेसन यानाः व प्रदर्शन यानातयागु दुसा चाहिँ मूल चोकय् नेवाः वास्तुकलायापति त्वानासिं, त्वलं, अले झीगु पिलर, खम्बात पिलरत चाहिँ झीसं अन स्वये फइ का। आः छिसं नं थ्व नकतिनि धयादीगु कथं अनया पति चाहिँ सिद्धिनरसिंह कालीन पति यक्व सामानत नं दु। अथे श्रीनिवास मल्लया पति सिंहासन नं दुर्गातय् लगु पति तछि छकः ज्यापु पित हइ जुल मखुला। अथे वाल पेन्टिङ्सया नं खँ छिं धयादिल मखुला। थ्व दथुइ आः गुलि नं पाटन म्युजियमं थ्व अमूर्त सम्पदातय् पति संरक्षणया निंतिं यक्व हे ज्या यानाच्वंगु दु। गथे उखुन्हु तिनि हे चाहिँ विदेशं ल्याहां वःगु पति मखुला मूर्तित पाटन संग्रहालय हे धाःतिनि उकित पक्वय् ब्यूगु जुल। थुकथं नं यक्व भूमिका म्हिताच्वंगु ला दु हे दु। थ्व दथुइ आः छिकपिन्सं चाहिँ गुलि नं दुने आः गय् अन दुने देगःत दु या द्यःत दु, थ्वया पति किसिमया पति सांस्कृतिक ज्याखँ नं छु छु यानाच्वनादिया? पाटन संग्रहालय थ्वखिं चाहिँ भूमिका गुकथं जुयाच्वंगु? पाटन संग्रहालय डेफिनेसन हिसाबं संग्रहालय उद्देश्य चाहिँ मात्र सामान जक ब्वये तयेगु, त्यो इन्फर्मेसन जक बीगु मखु कि, संग्रहालय छगू डेफिनेसन, आई कमन छगू डेफिनेसन अनुसार नं, परिभाषा अनुसार नं संग्रहालय चाहिँ समाजया लागि चाहिँ सर्भिस बीमाः, समाजत छुं न छुं बीमाः, त्यो छगू दुसा चाहिँ मेगु चाहिँ संग्रहालय वरिपरि दुगु पति जुन अमूर्त, मूर्त सम्पदाया नं संरक्षणया जिम्मेवारी खः र व यायेमाः। व हिसाबं अमूर्त सम्पदा हिसाबं चाहिँ जुन झीत जुइ जात्रा पर्व, गुलि नं जात्रा पर्व जुइ अक्सर ला यलया लाय्कूइ, लाय्का जुइ, लाय्कूइ सम्बन्ध नं दइच्वनी। व हिसाबं झीसं चाहिँ पाटन संग्रहालयया पहल स्वयाः नं पाटन संग्रहालयया सहकार्य, पाटन संग्रहालयया छगू सपोर्टिभ संस्था रूपं कोअपरेसन यानाः लोकल स्टेकहोल्डर नाप, जस्तै कार्तिक नाच जुल, अले गटु प्याखं, गुलि नं प्याखंत अन जुइ, गुलि नं झीगु नाच पर्व जुइ, उकित चाहिँ झीसं आर्थिक रूपं टेवा बी मफुसां नं प्रबन्धन रूपं केही न केही हिसाबं इमि प्रमोसन याये हिसाबं र इमित चाहिँ लजिस्टिक सपोर्ट बी हिसाबं चाहिँ ज्या यानाजुयाच्वंगु दु। थ्व अमूर्त सम्पदाया केसय्, जस्तै आः विभिन्न समय जुयाः मूलचोकय् जुइगु गं नं लजिस्टिक सपोर्ट यायेमाः, प्रबन्धन यायेमाः, पाटन संग्रहालय छुं न छुं चाहिँ झीसं सहयोग चाहिँ जुयाच्वंगु दु। हजुर। आः छिसं धयादीगु कथं संग्रहालय हिसाबं प्रदर्शनी जक मजुसे मेमेगु नं ज्याखँय् चाहिँ छिकपिन्सं चाहिँ इन्भल्भमेन्ट यानाच्वनादीगु दु। हजुर, हजुर। व हिसाबं झीसं चाहिँ गुलि नं जुइ अन चाहिँ मूलचोकय् ला दैनिक पुजा जुयाच्वन, तले जुइपट्टि अन बाजेपिसं छगू छुट्टै टिम दय्काः जुयाच्वंगु जुलसा। अन दरबार दुने केशव नारायण द्यः हो, अले महाद्यः, जुन 14औं शताब्दीमा महाद्यः जुन एकुलि वर्मं स्थापना याःगु है, उकिया छुट्टै अभिलेख नं दुगु खः। व महाद्यःया नं यक्व वर्ष लिपा पुजा मजुयाच्वंगु जुयाच्वन। अन अभिलेख स्वसं संग्रहालय अध्ययन याना वंबलय् ठ्याक्क अभिलेख नं लुयावल। अले महाद्यः नं अन हे दुगु जुयाच्वन। अले अभिलेख अध्ययन याना स्वयेबलय् चाहिँ अन छु धयातःगु दुसा चाहिँ प्रत्येक शिवरात्रि खुन्हु चाहिँ अन चाहिँ पञ्चामृत स्नान याना, स्नान याका, अले क्षमा पुजा झी लिपा यानागु जुल। अन दैनिक पुजा नाप नाप शिवरात्रिबलय् विशेष पुजा यायेमाःगु जुयाच्वन। अले व पुजाया लागि उकिया गुथि, आयस्ता तकं तयातःगु जुयाच्वन छगू अभिलेखय् चाहिँ। तर आः लिपा व आयस्ता गन गय् जुल मसिल। पुजा चाहिँ जुइ हे मजू जुयाच्वन। अले नौनिलिसे, 3 वर्षलिसे व महाद्यः प्रत्येक शिवरात्रि खुन्हु चाहिँ झीसं विशेष पुजा व अले दैनिक, अले अन तले जुइ बाजेपिसं उकिया दैनिक पुजा जुयाच्वंगु दुसा उकिया लागि झीसं एकदम नोमिनल सहयोग चाहिँ बियाच्वनागु दु। खासै उइसा स्वांयात हे असिं मगाःसां ज्यू। पाटन संग्रहालय स्थिति नं एकदमै कमजोर जुयाच्वंगु जूगुलिं चाहिँ एकदम नोमिनल सहयोग जुयाच्वंगु दुसा चाहिँ। अथें तुं थौंनिलिसे चाहिँ केशव नारायण चोकया नं, जुन केशव नारायण द्यःया नं क्षमा पुजा सहित दैनिक नित्य पुजा चाहिँ जुयाच्वंगु दु। हजुर। अथे आः थ्व ला जुया जुल, मखु ला, छिकपिन्सं चाहिँ दैनिक रूपं यानाच्वनादीगु पुजाया नं खँ कनादिल। अले यक्व थन स्वःपिं आन्तरिक पर्यटक जुइमा, अन्तर्राष्ट्रिय स्तरीयपिं हे पर्यटक छाय् मजुइमा, वय्कःपिन्सं चाहिँ गुपति अब्जेक्ट्सत चाहिँ यक्व क्युरियोसिटी क्यना स्वइपिं, गुकी चाहिँ वय्कःपिनिगु प्रति आकर्षण यक्व दु? छिकपिन्थाय् चाहिँ। विशेष यानाः विदेशी पर्यटकया याःगु खःसा विदेशी पर्यटकतय्सं चाहिँ मेन ला झीगु लाय्कूया इन्ट्रेस्ट चाहिँ दुने जुयाच्वंगु लाय्कू दरबार चाःहिलेगु वय्कःपिनि इन्ट्रेस्ट खः। छाय्धाःसा चाहिँ व दरबार 300-400 दँ न्ह्यः, 300-400 दँ न्ह्यःया दरबार खः। अन दुने दुहां वइसा चाहिँ छगू चाहिँ छुट्टै फिलिङ दइ कि जि आः 300-400 वर्ष न्ह्यःनेया छगू लाइफस्टाइल स्वयाच्वनागु दु नि, छगू फिलिङ वइ धा, छगू चाहिँ छगू फिलिङ दुसा चाहिँ दरबारया आर्किटेक्चर हिसाबं है। अले अन वयाः अब्जेक्टिभ हिसाबं, प्रदर्शनी हिसाबं वय्कःपिन्सं एकदमै इन्ट्रेस्ट याः स्वइगु चाहिँ अप्वःसिया अप्वःसिनं चाहिँ झीगु मूर्तिकलाया प्रोसेस खः। जस्तै यल मूर्तिकलालाई एकदमै प्रचार, विश्वय् नांजाःगु खः। यलया मूर्तिकला धाःसा छगू दुसा चाहिँ मेगु धाःसा झन् सिंहासनय् खः। अले अन वयाः पाटन संग्रहालय जुन चाहिँ प्रदर्शन जुयाच्वंगु प्रत्येक अब्जेक्टया क्याप्सनत जुल, इन्फर्मेसनत चाहिँ अक्सर लेम्यान, विदेशी लेम्यान एकदमै थुइगु हिसाबं जुल नि प्रत्येकत इन्ट्रेस्ट याः स्वइ, तर विशेष यानाः चाहिँ वय्कःपिन्सं स्वइ चाहिँ छगू चाहिँ झीगु मूर्तिकला प्रोसेस। आः झीसं थ्व चाहिँ भुखाय् लिपा चाहिँ बन्द यानातःगु पति फोटो ग्यालरी, 100 वर्ष न्ह्यःया पाटन दरबार स्क्वायरया फोटो दु, आः थ्व याकनं झीसं च्याकेत्यनागु दु। उ फोटो ग्यालरी एकदमै इन्ट्रेस्ट याः स्वइसा आः वयाः झीसं चाहिँ मूल चोकया चाहिँ विशेष यानाः व पिलरया चाहिँ डेभलपमेन्ट, जुन खम्बाया, झीगु चाहिँ थांया पति डिटेल कार्भिङ अनुसार वय्कःपिन्सं स्वइ धाःसा सुन्दरी चोकया चाहिँ सुन्दरी चोक छगू आफै म्युजियम पिस थें जुयाच्वंगु दु नि, वय्कः चाहिँ एकदमै इन्जोय यानादी। अले सुन्दरी चोकय् च्वय् थाहां वनीबलय् लाकां त्वया वनीबलय् छगू चाहिँ सिचौबहःया छगू छुट्टै अनुभव दइ जुल नि, वय्कःपिन्सं एकदमै अनुभव याः धाःसा नेपाली जुन आन्तरिक पर्यटकतय्सं थ्व नाप नापं वय्कःपिन्सं चाहिँ विशेष यानाः चाहिँ मूल चोकया विद्यापीठ, जुन विद्यापीठ चाहिँ एक्जिबिट याना तइ जुल। वय्कःत चाहिँ छगू लाइभली नं बी हिसाबं चाहिँ पुजा सुजा ठ्याक्क मिले यानाः छगू प्रदर्शन हिसाबं जुन अक्सर चाहिँ वय्कःपिन्सं झीगु विद्यापीठ नं यक्व इन्ट्रेस्ट याः स्वइकादीगु दु। हजुर, आः थ्व ला जुल, छिं नकतिनिगु डिस्क्रिप्सनया खँ ल्हानादिल नि, साधारण लेम्यानं नं थुइक चाहिँ डिस्क्राइब यानातःगु दु धकाः थुइदिल मखु ला। आः छगू संग्रहालय पालकीगु निंतिं, उइत व्यवस्थित यायेगु निंतिं आः छि छम्ह संग्रहालयविद् नं जुयादी छु छु खँय् बिचाः याये? विशेष यानाः संग्रहालय बांलाकेगु, संग्रहालय स्थापना जुइगु न्ह्यः छगू उद्देश्य क्लियर जुइमाः। बिना उद्देश्य संग्रहालय स्थापना जुल कि छगू चाहिँ व स्टोर हाउस चाहिँ जुइ। संग्रहालय थौंकन्हय् चाहिँ अक्सर झीसं चाहिँ तातापाक संग्रहालय स्थापना जुइ छगू कन्सेप्ट छु चाहिँ आः छगू छुं छगू नां तयाः संग्रहालय स्थापना जुल, अले छु छु सामान दु दक्वं क्यनेमाः, दक्वं तयेमाः धइगु हिसाबं चाहिँ कलेक्सन याइ वय्कःपिन्सं। पुलांगु न्ह्यागु जूसां नं संग्रहालय तयेमाः धकाः जुइ। आः तक ला, आः ला भचा कन्सेप्ट चेन्ज जुल। आः थ्व चाहिँ 5-7 वर्ष न्ह्यः ला पुलांगु जुल कि संग्रहालय तयेगु, या पुलांगु सामान स्वयेमाःसा संग्रहालय वनाः स्वनेमाः धइगु चाहिँ छगू कन्सेप्ट दु। तर व कन्सेप्ट मखु, संग्रहालय धइगु चाहिँ छगू उद्देश्य तयाः चाहिँ स्थापना जुइ। न्ह्यागु नं उद्देश्य जुइ फु कि संग्रहालयके। उकी मध्ये पाटन संग्रहालय उद्देश्य चाहिँ मूर्तिकला व नेपाली कलाया विकास खः धइगु खःसा चाहिँ राष्ट्रिय कला संग्रहालय, राष्ट्रिय प्रेजेन्ट जुइ, राष्ट्रिय दइ। अथें तुं छगू चाहिँ कला संग्रहालय धइबलय् गनं पौभाया संग्रहालय जुइ धाःसा गनं चाहिँ कन्टेम्पोरेरी आर्टया संग्रहालय जुइ। आः जुन थौंकन्हय् ला क्यामेराया संग्रहालय, कम्प्युटर संग्रहालय, हरेक संग्रहालय स्थापना जुइ धुंकल। आः नकतिनि 1-1.5 वर्ष न्ह्यः हे छगू नेपालय् कम्प्युटर संग्रहालय स्थापना जुल। अन वयाः जस्तै कन्टेम्पोरेरी हिसाबं चाहिँ नेपाली कलाया विकास हिसाबं चाहिँ प्राइभेट रूपं काठमाडौं गेस्ट हाउसय् मुना संग्रहालय स्थापना जुल, म्युजियम अफ नेपाली आर्ट्स धाइगु छु। छगू बांलाःगु संग्रहालय जुइत चाहिँ छगू संग्रहालय उद्देश्य अनुरूप जक सामान संकलन यायेमाः, मेगु सामान संकलन याये मज्यू। छगू उद्देश्य पिने वनाः संकलन यायेमाः। यदि छगू सपोज मानौं जि पाटन संग्रहालय मूर्तिकलाया संग्रहालय खः, अन मूर्तिकलाया साथसाथै जस्तै सुनं जितः चाहिँ पुलांगु चाहिँ छगू खाटा हे बियाहल धाःसा चाहिँ या राजाया छुं हे सामान बियासा व संकलन जुइ मखु का। यदि उकी कलाया भ्यालु दुसा चाहिँ संकलन जुइ, आर्टया भ्यालु दुसा चाहिँ पाटन म्युजियमं स्वीकार याइ, नत्र स्वीकार याइ मखु का। अय् धइथें तुं संग्रहालय जुइत छगू उद्देश्य क्लियर जुइमाल। जिगु थ्व संग्रहालय थ्व उद्देश्य रूपं वनी। अय् जुइमाल। अन वयाः संग्रहालय संकलन जूगु गुलि नं सामानया डिटेल इन्भेन्ट्री जुइमाल। संग्रहालय गुलि सामान दु, व सामानया इन्भेन्ट्री डिटेल, मतलब गुबलय् वःगु सामान, छु सामान, सामानया नां, उकी उपयोगिता, उकी प्रेजेन्ट सिचुएसन, जस्तै कन्जर्भेसन यायेमाः, स्यंगु मस्यंगु दक्वं जुइसा चाहिँ अन वयाः उकी रिसर्च जुइ का। सामान संकलन जुइ धुंकाः, सामग्री जब संकलन जुइ, अन लिपा उकी रिसर्च नं यायेमाः का। जब रिसर्च जुइ मखु, व संग्रहालय नं जुइ मखु का। यदि छुं सामान, जस्तै पाटन संग्रहालय छगू मूर्ति वल, व मूर्ति काजः काया नं मगाः, व मूर्ति छु खः, गय् खः, गनय् खः धकाः डिटेल रूपं उकी चाहिँ रिसर्च जुइ। आः थ्व चाहिँ झीत नेपालय् एकदमै प्र्याक्टिस चाहिँ कम खः, तर केही न केही जुया चाहिँ च्वंगु दु। रिसर्च जुइ धुंकाः रिसर्च उकी चाहिँ डिटेल क्याप्सन नं तयार जुइ। तर डिटेल क्याप्सन चाहिँ झीसं चाहिँ एक्जिबिसन याइबलय् चाहिँ तइ मखु कि, उकी चाहिँ मूर्ति जक छगू लेम्यानं थुइ हिसाबं चाहिँ इन्फर्मेसन बी। अले अनं वयाः मेगु संग्रहालय बांलाःगु जुइसा चाहिँ उकी एक्जिबिसन, प्रदर्शन चाहिँ बांलाक जुइमाः। अले प्रदर्शन चाहिँ गुगुं चाहिँ एकदम हाइट तयेगु, गुगुं क्वय् तयेगु, व नं जुइ मज्यू। विशेष रूपं प्रदर्शनी चाहिँ छगू हरेक मनुखं स्वये जीका, र उकी मेन पार्ट छु खः ले, छु क्यनेत्यंगु खः ले। जस्तै छगू उमा महेश्वरी मूर्ति क्यन, उमा महेश्वरी झीसं छु पार्ट चाहिँ डिस्क्राइब यायेत्यंगु खः। या एक्जिबिसन ग्यालरीके उमा महेश्वरी चाहिँ स्थान गन खः, यो चाहिँ क्लियर यानाः चाहिँ इन्फर्मेसन उकी बीमाः। अले अनं वयाः लाइटिङ चाहिँ एकदमै महत्त्वपूर्ण दु। लाइटिङ निगू किसिमं काये जी, छगू चाहिँ नेचुरल प्राकृतिक रूपं लाइट कायेगु, छगू चाहिँ आर्टिफिसियल लाइट। तर आर्टिफिसियल लाइट बीबलय् चाहिँ यदि इनअर्ग्यानिक म्याटर खःसा चाहिँ एकदमै बिचार यायेमाः। उकी चाहिँ इनअर्ग्यानिक म्याटर उ छु म्याटर खः ला? जस्तै ल्वहंयागु खः कि अनं वयाः गोल्ड ग्लिटर, जस्तै लुँ सियातःगु पति मूर्ति खः। उकी हिसाबं लाइटिङ यायेमाःसा चाहिँ यदि अर्ग्यानिक म्याटर जस्तै लं जुल, पौवा जुल, जस्तै किताब कपी जुल, यो हिसाबं यायेमाःसा उकी नं छुट्टै किसिमं लाइटिङ चाहिँ बिचार यायेमाः। अले थुलि जुल कि चाहिँ अले संग्रहालय चाहिँ उत्कृष्ट जुइ। अले संग्रहालय गुलि नं संकलन दु, संग्रहालय दक्वं चाहिँ प्रदर्शन याये मज्यू। उइत चाहिँ स्टोर यानाः तयातयेमाः गुलि गुलि सामानत। अले व चाहिँ ओकेजनली चाहिँ अस्थायी प्रदर्शनी या मुभेबल, रोटेट चाहिँ एक्जिबिसन यायेमाः। आः सुरेशजी, आः छिं नकतिनि धयादीगु कथं नेपालय् न्हापा चाहिँ म्युजियम अर्थात् संग्रहालय धाःसा ति छु छु पुलांगु चिज वया डिस्प्ले या वया कायेगु पति दु खः। आः चाहिँ थुकित छुं पति ट्रेन्ड चेन्ज जुइधुंकल, परिवर्तन जुइधुंकल। उकिं गुलि नं वल धायेगु चाहिँ संग्रहालय निंतिं ज्यालय् जुइ नं फु, मजुइ नं फु। उद्देश्य छु म्युजियम छु खः, व निंतिं मात्र। आः थ्व चाहिँ ट्रेन्ड चाहिँ जुइधुंकूगु अवस्था खः। दु। आः चाहिँ केही पुरा ला मजुनि, आः चाहिँ गुलि नं झीगु विशेष यानाः नेपालभरि हे सोचे याःगु खःसा, विशेष नं झी विभिन्न जनजाति चाहिँ सञ्चालन यानाच्वंगु संग्रहालयके चाहिँ थ्व चाहिँ भतिचा ट्रेन्ड मजुनि। वय्कःपिन्सं चाहिँ दक्व सामान संकलन यानाः छगू चाहिँ स्टोर हाउस, वेयर हाउस या डिपार्टमेन्ट स्टोर किसिमं नं ब्वयातःगु खनेदु। जि भ्याली छौनी पिने वनाः जिं संग्रहालय स्वः वनाबलय् वय्कःपिन्त जिं सल्लाह नं बिया। थथे ला याना दक्व याना संग्रह संकलन याःगु ला ठीक जू, तर यदि संकलन यानाः यदि उइत झीसं संरक्षण याये मफु, उइत दिगोपन बी मफुसा चाहिँ व नं अब्जेक्ट संकलन याये मज्यू। यदि छगू पुरा स्यनेत्यंगु जुल, उइत संरक्षण याये फुगु स्थिति मरु, सां व संग्रहालय तयेमाः धकाः चाहिँ संग्रहालय अय् चिज चाहिँ काये मज्यू का। संग्रहालय चाहिँ, संग्रहालय वल कि उइ चाहिँ लङ लाइफ चाहिँ दयेमाः। अथे चाहिँ, हजुर, अथे चाहिँ म्युजियम चाहिँ छु खँ बिचाः यायेमाः, अथे छु खँ मेगु बिचाः यायेमाः, छगू म्युजियम उत्कृष्ट जुइगु निंतिं? छगू ला उद्देश्य जुइमाल। उद्देश्य अनुसार सामग्री संकलन ला जुइमाल। अन वयाः थौंकन्हय् हिसाबं जुइबलय् उकिया चाहिँ सस्टेनेबिलिटी, संग्रहालय स्थापना जुल। छगू गनं फन्डिङ वयाः स्थापना जुइ, गुम्हसिनं डोनेसन बियाः स्थापना जुइ, या विभिन्न नेपाल सरकारया विभिन्न निकायनं स्थापना जुइ। थौं स्थापना जुइ धुंकाः उकी कन्हय् दिगोपन गय् यानाः जुइ ले? थौं चाहिँ दिगोपन चाहिँ जुइगु किसिमं नं जुइमाः। जस्तै थौं स्थापना यानाः अले 3 वर्ष लिपा चाहिँ फन्डिङ गनं नं मवल, बन्द याःगु हिसाबं मवंसे। उइत दिगोपन रूपं गय् यानाः यंकेगु ले? व छगू नं बिचाः यायेमाः, जस्तै आर्थिक रूपं जुइमाः, कर्मचारी हिसाबं नं जुइमाः, हरेक किसिमं चाहिँ व छगू नं सोचे यायेमाः। अक्सर नेपाली संग्रहालय खनेबलय् गय् धाःसा चाहिँ संग्रहालय स्थापना ला जुइ, विभिन्न फन्डिङ कयाः, अले बिच लिपा धिबा नं फन्डिङ मदया वनी, व दिया बिस्तारै संग्रहालय डिटोरिएसन जुया वनी। अले दु सामान संरक्षण याये फइ मखु। अन वया मेगु छगू तःधंगु समस्या छु धाःसा चाहिँ आः भिजिटर नं मवल, धिबा नं मरु, आः चाहिँ बन्द यानातये धकाः संग्रहालय ठ्याप्प बन्द जुल कि चाहिँ, अले वय्कःसं संकलन यानातःगु सामान चाहिँ एकदमै स्यनावनी। जब उइत डे टु डे क्लिनिङ सफा मजुल, डे टु डे उइत माःगु टेम्परेचर बी मफुत कि व चाहिँ स्यनावनी। व चाहिँ एकदमै बिचाः यायेमाः। संग्रहालय स्थापना जुइन्ह्याः चाहिँ उइत चाहिँ दिगोपन गय् यानाः बीगु ले? व चाहिँ एकदमै मोस्ट इम्पोर्टेन्ट खः का आः हिसाबं। हजुर, दिगोपनया ला छिं नकतिनि धयादिल, संरक्षणया पक्ष चाहिँ तःधंगु चुनौती नं खः। एकदमै जुइमाः। थन थाय् लाक दु। आः थ्व दथुइ आः छिं चाहिँ गु प्याटर्न म्युजियमय् म्हिताच्वंगु भूमिका, भ्वखाय् लिपाया भूमिकायात कयाः नं छुं भतिचा स्पष्ट यानादिल। भ्वखाय् इलय् चाहिँ छिकपिन्सं गुकथं चाहिँ भूमिका म्हिता? भ्वखाय् ब्वःगु टाइमय् छगू इलय् ला जि अन हे दुगु जूगुलिं छगू चाहिँ छुट्टै अनुभव दुगु जुल। जुन भ्वखाय् ब्वःगु टाइमय् शनिबार एक शनिबारसं झी चाहिँ छगू मेगु प्याटर्नया आःतकं व चाहिँ झीसं याये मफुनि, केही रूपं चाहिँ जुल। उ टाइमय् छगू चाहिँ प्याटर्नया छगू, प्याटर्न म्युजियमय् छगू उद्देश्य छु धाःसा चाहिँ पाटन एरिया जूपति ललितपुर महानगर एरिया चाहिँ गुलि नं अमूर्त सम्पदा दु। उकिया चाहिँ छगू लगत संकलन याः, व छगू चिधंगु प्रोफाइल पिकायेगु चाहिँ झीगु प्लानिङ दु का। व प्लानिङ नाप नाप, व नाप अले एक्जिबिसन यायेगु चाहिँ झीसं प्लानिङ यानाच्वनागु जुल। भुखाय् उ टाइमय् विभिन्न मनूतय्‌सं सल्लाह जुल। उ टाइमय् जि आः तक याद दु, दिना बाङदेन नाप इमेलय् जिगु चाहिँ एकदम च्याटिङ हे जुयाच्वं। उ चाहिँ फेसबुक च्याट मखु कि, इमेलय् चाहिँ क्वेसन एन्सर जुयाच्वंगु टाइम दु। ठ्याक्क भुखाय् ब्वल। भुखाय् ब्वइसातं चाहिँ फर्स्ट डे चारनारायण चाहिँ ठ्याक्कै दुगु खने धुनसातं, अले शनिबारया टाइमय् भिजिटर नं बुसा बुसा एकदमै कम का, उ टाइम छुटे न्हापा जूगु जुल 11 बजे। 1-2 बजे जूसा ला अले यक्व मनू दइगु खः। अले उ टाइम 11 बजे ला कम हे जुल। अले फर्स्ट हे जिगु प्रायोरिटी छु चाहिँ ह्युमन सेभ धकाः चाहिँ जिपिं दक्व क्वहां वये धुंकाः स्टाफ दक्व क्वहां याना। फर्स्ट याना चाहिँ पुरै लक यानाबिया। म्युजियम ग्यालरी होल लक याये धुनसातं चाहिँ अले अन बिचय् चाहिँ पिने दक्व दुना वल। अले फर्स्ट टाइमय् ठ्याक्क पिहां वइसातं जिं छु खन कि योगेन्द्र मण्डल शालिक चाहिँ दले जुइ धुंकल। अब शालिक का झीगु एकदम इम्पोर्टेन्ट शालिक। उकी मध्ये झीगु कट बाखं, बाखं स्वयाः नं झीगु लेजेन्ड दु। योगेन्द्र मण्डल च्वइच्वंगु चखुंचा ब्वयावन कि देश ध्वस्त जुइरा। चखुंचा नं ठ्याक्क दले जुइसातं चाहिँ अन ठ्याक्क झी लोकल कम्युनिटी, स्पेसली मंगल टोल सुधार समितियापिं पासापिं निम्ह स्वम्ह दु। आः थ्व न्ह्यागु न्ह्याथासं सुइत हालाच्वने मजिल। शनिबार खः, पुरातत्व विभाग नं बन्द। आः थ्व छुं हे याये मखु, थ्व चाहिँ शालिक निं दुने यंका तये नु धयाः अन हे झी लोकल मिले जुयाः शालिक छगू दुने यंका तयाः केशर नारायण चोक चाहिँ पुरै लक यानाबियागु जिं चाहिँ। व ठ्याक्क लक जुल, अले पिने ला झी भन्दारखालय् ला झी पिने अनयापिं पासापिं दक्व वये धुंकल, च्वं वये धुंकल, स्थिति वये धुंकल जुल। आः संरक्षण यायेमाः जुल, लकिली पाटन संग्रहालय दुना मवः जुनि। केशर नारायण चोक छगू बचय् याना, अले मेथाय् दक्व झीसं पब्लिकली ओपन यानाबियागु जुल। अले उ टाइमय् मोटर नं सिनाच्वं, अले फ्युल दुतले झीसं जेनेरेटर नं चले यानाबिया। अन छु छु दु उपाय चाहिँ दक्वसिनं चाहिँ जुल। वा उ टाइमय् क्याफे किफे दक्व बांलाक चले जुल। अले निन्हु स्वन्हु लिपा, निन्हु छन्हु कन्हय् खुन्हु ला झी बिचय् वनाबलय् जिं छुं हे याये मखन। अन भुखाय् ब्वयाः जि ल्याहां तुं वयागु जुल। अले कन्हय् खुन्हुनिसें अले पासापिं लोकल जस्तै काठमाडौं भ्याली टुरिस्ट केभिपिटी रोहित सरपिं, टोल सुधार, अले चेम्बरया झी अजरमान दाइ, अले प्रहरी, दक्व मिले जुयाः पिने अले लोकल कम्युनिटी गुलि नं मिले जुयाः अन पिने च्वंगु गुलि नं सामान दक्व झीसं संकलन याना केशर नारायण चोक तया। अले अनंनिसें बिस्तारं अले काठमाडौं भ्याली प्रिजर्भेसन ट्रस्ट, स्पेसली रोहित सरया इनिसिएसनय् तयाः चाहिँ उकी सामान एसेम्बल चाहिँ जुयाच्वंगु खः। पाटन संग्रहालय उकी थम्हं ज्या याःगु स्वयाः नं छगू चाहिँ लजिस्टिक रूपं चाहिँ दुने च्वनाः चाहिँ संरक्षणया चाहिँ भूमिका म्हितूगु खः उ टाइमय् चाहिँ। हजुर, गुकी यानाः नं यल दरबारय् दुगुपति गुलि नं सम्पदा खः, त्यो पुनर्निर्माण चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ बांलाक व याकनं यायेत नं सुथां लात। हजुर, एकदमै खः। उलि जक मखु कि झीसं चाहिँ, हजुर। उलि जक मखु कि पाटन दरबार स्क्वायरय् जूगु गुलि नं देगःत जू, दुनावःगु देगःके झीसं चाहिँ एकदमै गर्व साथ छु धाये फुसा चाहिँ, येँयागु चाहिँ यक्व हे न्हू सामान युज जुयाच्वंगु दु। यक्व ला छु 50% धाःथें गन गन जुयाच्वंगु चाहिँ, यलय् गुलि नं जीर्णोद्धार, रेस्टोरेसन जुल, जीर्णोद्धार पुनर्निर्माण ला मखु, जीर्णोद्धार जुल, उकी कन्जर्भेसन जुल, गुलि नं झीसं फुक्क पुलांगु सामानत, मोर देन 90% सामान चाहिँ झीसं पुलांगु सामान युज यानागु दु, युज याये फुगु चाहिँ ताःलाःगु दु। उकी मुख्य अर्थ हे झीसं दक्व झी लोकल कम्युनिटी मिले जुयाः उ टाइमय् संकलन याये फु, टाइमय् संकलन यानाः दुने तये फु, सुरक्षित याये फु जुनि व दक्व सामान चाहिँ रियुज जुल का। यदि व लथालिङ्ग जूगु खः, 1-2 महिना लिपा तिनि उकी संरक्षण यानाः वया पहलय् वंगु खःसा चाहिँ यक्व सामान स्यने धुन, यक्व सामान तने नं धुने फु, स्यने नं फु, तने स्वयाः नं स्यने फु चान्स यक्व दुसा ल्हानाच्वंगु दइ, मनूत वयाच्वंगु दइ। गुकी काठमाडौं हनुमान ढोकाया केसय् ला 3-4 महिना लिपा तिनि उकी संरक्षण यात। तर यलय् चाहिँ ठ्याक्क झीसं सेकेन्ड सक धायेबलय् 29 गते भुखाय् ब्वःगु टाइमय् ला झीसं चाहिँ उ टाइमय् झीसं व झ्याःया ला एसेम्बलय् ज्या सुरु याये धुंगु टाइम खः का। उकिं ला झीसं छगू एकदमै गर्व, यलय् छु छगू गर्व ताके फुसा चाहिँ गुलि नं झीसं जीर्णोद्धार जूगु दु ला, उकी चाहिँ दक्व हे पुलांगु अथेन्टिक सहित चाहिँ झीसं चाहिँ जीर्णोद्धार याये फुत। हजुर। अथे आः चाहिँ छिं नकतिनि नं धयादिल, व हिसाबं याकनं कलेक्सन याये फुलिं नं चाहिँ जीर्णोद्धार यायेत या पुनर्निर्माण यायेगु निंतिं अःपुल, गुकिं यानाः चाहिँ पुलांगु हिसाबं त तये फुत धकाः धयादिल। थ्व ला जुइ हे जुल छगू हिसाबं तःधंगु बांलाःगु पक्ष मखु ला। अथे चाहिँ आः छिं यानाच्वनादीगु ज्याखँय् चाहिँ आःतकया कार्यकालय् चाहिँ दकलय् छितः थाकुगुपति चुनौतीपूर्ण ज्या चाहिँ छिं इभ्यालुएसन यायेमाःसा या छिं धयादी माःसा वःसा चाहिँ छु खँयात चाहिँ छिं कयादी? दकलय् चुनौतीपूर्ण। दकलय् चुनौती पाटन संग्रहालय दकलय् चुनौती धइगु चिज चाहिँ आः खनागु चाहिँ, जि कार्यकारी जुल 3-4 वर्ष जुइ धुंकल, 2 वर्ष छु छु न्हापा नं जि च्वनाच्वना। आः तकया बिचय् जिं खनागु चाहिँ यलय् चाहिँ एकदमै समस्या वःगु चाहिँ माकःया समस्या खः का। जुन माकः चाहिँ झीगु आँय्‌पत स्यंका बी, कोभिड टाइमय् यक्व स्यंकागु जुल कि मनू नं घाःपाः जूगु जुल। व चाहिँ एकदमै तःधंगु समस्या चुनौती चाहिँ जिं समाधान याये चाहे जूसां नं उकी मध्ये जिं महानगर लिसें कयाः संस्कृति मन्त्रालय, पुरातत्व विभाग, नवनव राष्ट्रिय वन्यजन्तु निकुञ्ज विभाग तक नं जि थ्यन। उलि मेहनत याना नं व लोकल दक्वसिनं मेहनत याना दक्वसिनं साथ कयाः नं वन नं माकःया छगू समस्या चाहिँ समाधान याये मफु चाहिँ तःधंगु चुनौती जक खः। व संरक्षण हिसाबं ह्युमन लाइफ नं रिस्की जुल कि बिचय् छकः ला सुन्दरी चोकया ला बांमलाक हे स्यंका बिल। धन्दा उलि द्यः चाहिँ छुं हे मजू, तर छगू निगू ल्वहंया चाहिँ टुक्रा जुया स्यन धाःसा चाहिँ फर्स्ट लकडाउनया टाइमय् मनू छम्ह नं घाःपाः जूगु दु का व स्यंकाः चाहिँ। जिं आः तक यो चाहे जुयाः नं दक्वसिनं चाहे याये माःगु खः धयाः नं चाहिँ व माकःया छगू समस्या चाहिँ जिं समाधान याये मफु। व चाहिँ तःधंगु दुःख लगे जू। तर जिगु लागि आः तक नं चुनौती जुयाच्वंगु चाहिँ व खः धाःसा चाहिँ आः कोभिड लिपा चाहिँ कोभिड न्ह्यः ला झीगु चुनौती धइगु ला भिजिटर त गय् यानाः यक्व हयेगु धइगु चाहिँ मजक्क खः। लकिली भिजिटर ला एभ्री इयर झीसं बढे यानाच्वनेगु खः। झन्डै 2019 खे ला झी ला झन्डै 3 लाख हे भिजिटर थ्यंगु खः। भिजिटर रूपं स्याटिस्फाई खः, चुनौतीत चाहिँ स्वीकार नं याना, च्यालेन्ज याना नं सक्सेस नं जुयाच्वंगु खः। कोभिड लिपा चाहिँ पाटन संग्रहालय छगू सस्टेनेबल म्युजियम, छगू आत्मनिर्भर, आर्थिक रूपं आत्मनिर्भर जुयाच्वंगु टाइमय्, थ्व 2 वर्षया टाइमय् चाहिँ संग्रहालय भतिचा छगू आर्थिक रूपं चाहिँ भतिचा क्वहां वनाच्वन का, आःया स्थिति चाहिँ व दु का। छिं धयादीगु कथं आःया अवस्था चाहिँ आर्थिक रूपं चाहिँ तःधंगु च्यालेन्ज दु। तःधंगु च्यालेन्ज दु का आर्थिक चाहिँ। जस्तो झीसं टिकट वइ धिबसं चाहिँ झीत चाहिँ मगाः। जस्तो भिजिटर नं कम जुल, कि विदेशी अप्वः झीत वइ ला विदेशी धिबा खः। विदेशी नं कम जुबलय् म्युजियमया रेगुलर डेली मेन्टेनेन्स, रेगुलर खर्च जुयाच्वनी, मटेरियल याये माल, सरसफाइ झीसं पुले माल, स्टाफ खर्च बिये माल। उलि खर्च धायेत नं केही केही चाहिँ आः तक ला चले जुयाच्वन। सुइकें छुं धाये मानि, थःगु भतिचा सञ्चित दु, भति न्हापाया हिसाबं झीसं चाहिँ मिनिमाइज याना चाहिँ खर्च कम याना नं चले यानाच्वनागु दु। आः तक आः ला भिजिटर नं दु जुल, झीगु खर्च नं बढे जुयाच्वनी जुल, नेपाली भिजिटर नं दु जुल। अन वया डेली एक्सपेन्सेस नं झीगु चाहिँ सरसफाइ जुल, कर्मचारी तलब हे जुल, व नं समय सापेक्ष अनुसार बढे नं जुयाच्वंगु दु, बढे नं याये माःगु स्थिति नं दु जुल। कर्मचारी मोस्ट इम्पोर्टेन्ट जुल। उकिं चाहिँ भतिचा च्यालेन्जेस खः। होप सो आःया झीसं स्वयाच्वनागु चाहिँ आः थ्व 1-2 महिना चाहिँ ठीक हे खः। 1-2 महिना चाहिँ टुरिज्म बांलाः नं वइ, टुरिस्ट वइ धइगु चाहिँ होप नं दु। विश्वास याये फु का। हजुर। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया WDB स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस पाटन म्युजियमया निमित्त कार्यकारी निर्देशक भाजु सुरेशमान लाखेजु लिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। आःयात जिं ज्याझ्वःस छगू स्लाइड चाहिँ सेयर यायेत्यनागु जुल। गुगु चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया आः वयेत्यंगु पति कन्भेन्सनया बारे खः। थ्व लिपा हाकनं झीसं थौंया थ्व ज्याझ्वःयात हाकनं कन्टिन्यू याये। ज्वजलपा, जि संयुक्त श्रेष्ठ, भाषापुजा गुथि युके लन्डनया पुलांम्ह नायः व थौंकन्हय् हलिं नेवाः दबूया न्वकू। लन्डन, बाल्टिमोर व येँ हलिं नेवाः दबूया तःमुँज्या सुथां लाक क्वचाये धुंकूगु दु धाःसा थुगुसी गुंलाथ्व अष्टमीनिसें दशमी तक व धयागु अगस्तया 5 निसें 7 तारिख तक हलिं नेवाः दबू युएसए कचा व न्यूयोर्क हाकनं छकः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौंया ज्याझ्वःस झीसं हनेबहःम्ह पाहां भाजु सुरेशमान लाखेजु लिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। नापं आः सुरेशजु आः छितः न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा चाहिँ जुम पाखें स्वानाच्वनादीपिं पासापिन्त ल्हाः ल्ह्वनादीत जिं इनाप यानाच्वना। वय्कःपिन्त ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। नापं आः थ्व इलय् थन गुलि नं थ्व फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिं दु, वय्कःपिन्त नं छुं न्ह्यसः दुसा अन हे च्वयादीत इनाप यानाच्वनागु जुल। आः थ्व हे दथुइ छिं न्हाचः नं धयादिल, छगू हिसाबं आर्थिक रूपं सस्तय् जुइगु निंतिं, आयया निंतिं थाकुगु खः। थेत ला झी थन टिकट मार्फत धिबा यानाच्वनादीगु हे दु, आःतक ला यानाच्वनादीगु खः, तर चाहिँ थ्व सफिसियन्ट मजू धकाः जुल मखु ला। थथे आः चाहिँ गुलि नं आः छिकपिनिगु आन्तरिक पर्यटकया हे डिपेन्ड जुयाच्वनादीगु अवस्था। स्कुलयापिं मस्त हयेगु निंतिं आः स्कुलय् नं ला गय् टुर जुइ, एजुकेसनल टुर धकाः तयाच्वनी मखु ला। थुकिया निंतिं चाहिँ स्कुलयापिं मस्त ब्वंमिपिन्त चाहिँ छिकपिन्सं थःगु पति म्युजियमय् आकर्षित यायेगु निंतिं चाहिँ छु छु यानाच्वनागु? म्युजियमय् छगू चाहिँ मेमे मध्ये, विदेशी मध्ये, आः जिं जस्तो जनरल रूपं धयादिल, छगू चाहिँ म्युजियम एजुकेसन नं मोस्ट इम्पोर्टेन्ट खः। म्युजियम एजुकेसन चाहिँ मदय्का छगू म्युजियम छगू पार्ट नं पुरा नं मजुइ खः। स्कुलया मस्तय् लागि चाहिँ झीसं चाहिँ विशेष यानाः चाहिँ पाटन दरबार केभिपिटी व मेगु सृजनालय संयुक्त प्रयासय् चाहिँ झीसं छगू म्याप दय्कातयागु दु। यल दरबार व यल म्युजियम म्हसीके धकाः चाहिँ वय्कःया चाहिँ प्री इन्फर्मेसन वया कयाः चाहिँ वय्कः व म्यापया आधारय् चाहिँ टुर नयाच्वनागु दु। नाप नापं यदि स्कुलयापिं सुं वय्कःपिन्सं टुर चाहिए जुल, पाटन म्युजियम इन्फर्मेसन चाहिए जुल, झीसं वय्कःयात टुर, स्कुलया मस्तय्त टुर नं बियाच्वनागु दु ला। वय्कःपिन्सं गय् याना किसिमं चाहिँ वय्कःया छु उद्देश्य छ, पाटन म्युजियम उद्देश्य चाःहिल, म्युजियम जक मखु कि, म्युजियम नाप नाप च्वंगु पति मूर्त अमूर्त सम्पदा, नेपाली कला जक, नेपाली कला नाप नाप इतिहास, वय्कःपिं स्कुलयापिं छु उद्देश्य जुयाः विद्यार्थीपिं चाहिँ व अनुसार झीसं चाहिँ टुर प्याकेज स्वयाः नं व अनुसार झीसं ट्राभल टुर बिउ नं यानाच्वनागु दु। उलि जक मखु कि स्कुलयापिन्त झीसं प्रमोट याये हिसाबं पाटन संग्रहालय व मेमेगु संस्था नाप मिले जुयाः गुगुं टाइमय् चित्रकला, गुगुं टाइमय् डान्स प्रोग्रामत जुल। पाटन म्युजियम अर्गनाइज मयाःसां नं वय्कःपिनिगु चाहिँ साथै पाटन म्युजियम नाप नाप वनाः नं कार्यक्रम चाहिँ एन्जोय यानाच्वनागु दु झीसं। विशेष यानाः स्कुलत झीसं इन्भिटेसन यानाः चाहिँ आःतक सःते चाहिँ मफयाच्वंगु तिनि विभिन्न विभिन्न कारणत, तर प्लानिङ चाहिँ यानाच्वनागु दु। स्कुलयात चाहिँ छगू सेड्युल तयाः चाहिँ सःता पाटन संग्रहालय चाहिँ छगू छगू उद्देश्य रूपं चाहिँ इमित चाःहिके, इमित म्हसीके धइगु चाहिँ झीगु चाहिँ प्लानिङ चाहिँ दु। हजुर, स्कुलयापिं मस्तय्त चाहिँ सःतेगु निंतिं चाहिँ प्लानिङ चाहिँ यानाच्वनादीगु अवस्था खः मखु ला। अथे चाहिँ मेगु किसिमं चाहिँ छिकपिन्सं चाहिँ प्रमोसनल चाहिँ गय् याना यानाच्वनादिया? आन्तरिक पर्यटकया निंतिं चाहिँ गय् वय्कःपिं गय् याना चाहिँ पाटन म्युजियम थन दु, थथे खः, अथे खः धकाः चाहिँ सीका चाहिँ। छगू पाटन म्युजियम आः थौंकन्हय् ला भचा सोसियल मिडिया हे खः। सोसियल मिडिया स्वयाः नं झीसं चाहिँ वेबसाइट मार्फत चाहिँ छगू प्रमोसन वेबसाइट मार्फत नं जुयाच्वंगु। जस्तो चाहिँ झीगु मुख्य उद्देश्य धइगु चाहिँ प्रमोसन, यो पाटन संग्रहालय वइपिं, छकः वइपिं चाहिँ दोबारा रिपिटेसन वयेमाः धकाः छगू उद्देश्य खः। अले वय्कःपिन्त चाहिँ एकदम सन्तुष्ट याना छ्वये फुसा चाहिँ मेपिन्सं नं वय्कःपिन्सं छ्वइ धइगु चाहिँ छगू मार्केटिङ, झीगु ट्रेडिसनल मार्केटिङ वे चाहिँ झीसं युज यानाच्वनागु दुसा चाहिँ आः वया झीसं चाहिँ आः थ्व छगू सोसियल मार्केटिङ छगू चाहिँ झीसं कोड अफ कन्डक्ट नं दय्काच्वनागु दु, व नं कम्प्लिट मजूनि, व जुयाच्वंगु दु। अथें तुं पाटन म्युजियमया ब्रान्डिङ गय् याना यायेगु चाहिँ इन्टरनेसनल रूपमा एकदमै चले जूगु खः ब्रान्डिङ छगू वर्ड नं, ब्रान्डिङ छगू प्रोग्रामत नं, व नं झीसं कोड अफ कन्डक्ट चाहिँ दय्काः व चाहिँ सर्टेन टाइम झीसं पास याना चाहिँ नेपाल सरकारके स्वीकृत कयाः चाहिँ व नं झीसं युज याये जुइसा चाहिँ मेगु प्रमोसन धइगु चाहिँ पाटन म्युजियम नाप नाप मेगु संघ संस्था नाप जुयाः अन दुने जुइगु कार्यक्रमत, कन्सर्ट जुल, अन वया विभिन्न मेलात जुल, ह्यान्डिक्राफ्ट व अर्ग्यानिक मेला जस्तो मेमे मेलात व मार्फत नं पाटन museum side by side promotion नं जुयाच्वंगु दु। अले अथें तुं वया अले झीसं चाहिँ पब्लिकेसन यानाच्वनागु दु, जस्तै झीगु पाटन म्युजियम गाइड बुकत जुल, पोस्टर जुल, पोस्ट कार्ड जुल, उइ मार्फत नं केही न केही चाहिँ प्रमोसन चाहिँ जुयाच्वंगु दु। अले थुतुकं स्वयाः नं दक्वसिबें इम्पोर्टेन्ट चाहिँ झीसं स्वये चाहिँ पाटन म्युजियम वःपिन्त चाहिँ सन्तुष्टि याना चाहिँ वय्कः मेपिन्त नं छ्वयेमाः धइगु व वातावरण क्रिएट याये दुसा चाहिँ अले अन वया पाटनय् वइपिं, पाटन म्युजियम वइपिं रिपिटेसन इन्ट्रेस्ट दुपिं अझ रिपिटेसन भिजिट यायेगु लागि झीसं चाहिँ टाइम टाइमय् अस्थायी प्रदर्शन रूपं धकाः, टेम्पोररी एक्जिबिसन धकाः चाहिँ झीसं सिरिज सुरु यानागु दु। त कोभिड टाइम भचा झी बिचय् ब्रेक जुल। अय्सां नं कोभिड ड्युरेसनय् झीसं स्वंगू एक्जिबिसन झीसं यानाच्वनागु दु। यासेंलु जुल। छगू चाहिँ बुंगद्यःया पति जात्रा धकाः यानागु दु। अन वया पाटन म्युजियम स्टोरया पति धकाः चाहिँ विभिन्न 11औं शताब्दीनिसें कयाः 7औं शताब्दी तक 18 वटा मूर्तिया चाहिँ एक्जिबिसन दु। उकी इन्क्लुडिङ झीसं चाहिँ गुपति अमेरिकां ल्याःगु, डलास म्युजियमं ल्याःगुपति लक्ष्मीनारायण केही समय तयाः अले अनं नं तुं झीसं चाहिँ लोकल कम्युनिटी चाहिँ ह्यान्डओभर यानागु खः। अन एक्जिबिसन ज्या जूसा आः तत्कालै थ्व हे महिना चाहिँ छगू चाहिँ मेगु हानं एक्जिबिसन चाहिँ झीसं चाहिँ तयारी यानाच्वनागु दु। सम्भवतः थ्व श्रावण गुनिपुनि न्ह्यः छगू एक्जिबिसन हानं सुरु जुइ दु। अले थ्व एक्जिबिसन जुइ टाइमय् झी भिजिटर चाहिँ रिपिटिसन जुइसा चाहिँ, अले अन वया इन्टरनेसनल एक्जिबिसनत अर्गनाइजेसन ट्रिनाले जुल, अले फुटे काठमाडौं जुल, वय्कःपिन्सं नं झीसं टाइम टाइमय् टाइ अप याना, वय्कःपिन्सं झीसं विन विन सहयोग या, वय्कःपिन्सं झीत सहयोग याःसा नं भिजिटर चाहिँ बढे यायेगु चाहिँ ज्या जुयाच्वंगु दु। छगू चाहिँ बांलाःगु इक्जाम्पल छु चाहिँ गत वंगु टाइमय् झीसं जुन काठमाडौं ट्रिनाले धकाः जुल, उ टाइमय् झीगु भिजिटर चाहिँ अराउन्ड एक महिना जूगु टाइमय् चाहिँ झन्डै झन्डै न्हापायागु स्वयाः नं ट्रिपल हे भिजिटर बढे जूगु खः, बढे जुयाच्वंगु दु। अय्नं नं झीसं चाहिँ मार्केटिङयागु चाहिँ कन्सेप्ट चाहिँ दय्काच्वनागु दु। उकिं स्वयाः नं मस्ट चाहिँ झीसं चाहिँ छगू रुल्स हे दय्का, छगू कोड अफ कन्डक्ट हे दय्केत्यनागु, ब्रान्डिङ रुल्स व मार्केटिङ रुल्स चाहिँ, social media rules, promotion rules चाहिँ झीसं चाहिँ पास यायेत्यनागु दु। हजुर। आः नकतिनि आगु अस्थायी प्रदर्शनीया खँ ल्हानादिल नि, मखु ला, थ्व साउनय् नं जुइत्यंगु दु का। थ्व साउनय् जुइत्यंगु पति प्रदर्शनी गुयागु खः, अस्थायी ला जुया जुल, छुकिया पति प्रदर्शनी जुइत्यंगु, व छकः साउनय् जुइगु प्रदर्शनी चाहिँ झीगु चाहिँ मुख्यतया झीगु चाहिँ झीगु दुने स्टोरेज च्वनाच्वंगु पति मूर्ति हे खः। तर उकियात चाहिँ भतिचा व नाप लिङ्क अप याये जिके मगाःगु जुनि। आः यायेत्यनागु चाहिँ मुख्य चाहिँ वर्कआउट ला जुयाच्वंगु तिनि, तर फाइनलाइज हे मजू। तर उमा महेश्वरीया गुलि नं मूर्तित दु। सकेसम्म काठमाडौं भ्याली उमा महेश्वरी चाहिँ मूर्ति याये मफुसां नं फोटोग्राफ्स व पाटन म्युजियम दुने कलेक्सन जुयाच्वंगु मूर्तित चाहिँ झीसं चाहिँ प्रदर्शन यायेत्यनागु चाहिँ। थ्व एक्जिबिसन यायेबलय् चाहिँ उमा महेश्वरी धइगु छु खः, शैविजमया नं भतिचा प्रचार प्रसार जुइसा उमा महेश्वरी आर्टया बारे नं उकी डिटेल इन्फर्मेसन दइ। अन नं चाहिँ थुकी मोस्ट इम्पोर्टेन्ट झीसं उद्देश्य छु सा चाहिँ गुलि नं नेपालय् तनाच्वंगु पति दु नि। आः ला यक्व मूर्ति ल्याहां नं वइच्वंगु दु। अझ अप्वः मूर्ति ल्याहां वयेमाः धइगु, अले ल्याहां जक वयां मगाः कि, ल्याहां वःगु मूर्ति म्युजियमय् च्वनी मखु कि, ल्याहां वःगु मूर्ति चाहिँ उइ थःगु थासय्, थः गन नं तंगु खः, अन हे च्वनेमाः धइगु छगू चाहिँ अवेरनेस क्याम्पेन नं खः का थ्व चाहिँ। व हिसाबं झीसं डिजाइन, एक्जिबिसन डिजाइन तयार, तर फुल एन्ड फाइनल ला मजूनि। थ्व कन्हय् कंस भित्र जुइ, पुचा 11 न्ह्यः न्ह्यः ला। सो सोमबार चाहिँ झीगु फाइनल मिटिङ दु कि चाहिँ सोमबार भित्र ठ्याक्क कन्सेप्ट तयार जुइ। जिं न्हाचः धयाथें थ्व एक्जिबिसनया मुख्य उद्देश्य चाहिँ दुने च्वंगु आः ला गुलि नं क्लियर मजू। पाटन म्युजियमय् झन्डै झन्डै 15 वटा ति उमा महेश्वरी मूर्ति कलेक्सन दु। व उमा महेश्वरी मूर्ति गु गनयु चाहिँ झीसं क्लियर छुं हे मस्यू का। छगू जक मूर्ति स्यू, व चाहिँ धुलिखेलयु पति खः, व चाहिँ एक्जिबिसन यानाच्वनागु दु। अले झीगु उद्देश्य व मूर्ति नं वय्कःपिन्सं चाहिँ थःगु थासय् तयंकेमाः। मूर्ति धइगु चाहिँ म्युजियमय् तयाः चाहिँ डेड रूपं, छगू चाहिँ एक्जिबिसन, म्युजियम अब्जेक्ट जक मखु कि, व चाहिँ झीगु लाइभ दुगु अब्जेक्ट खः, जन झीगु हरेक कम्युनिटीया आस्था दुगु थाय् खः। द्यः धइगु चिज पुजाया लागि दय्कातःगु द्यः खः। जस्तो व द्यः दय्कूगु टाइमय् ला म्युजियम अब्जेक्ट धकाः या प्रदर्शनया लागि दय्कूगु द्यः मखु, पुजा याये धकाः प्राण प्रतिष्ठा यानातःगु द्यः खः, उइत अन हे वनेमाः धइगु चाहिँ थ्व छगू नं, थ्व नं क्याम्पेन याःगु किसिमं चाहिँ झीसं चाहिँ चोरी मूर्ति ल्याहां वया, ल्याहां जक वयां मगाः कि उइत चाहिँ थःगु थासय् नं वनेमाः धइगु चाहिँ क्याम्पेन याःगु किसिमं चाहिँ थ्व एक्जिबिसन तयार यानाच्वनागु दु। हजुर, आः छिं नकतिनि नं धयादिल, उमा महेश्वरीया जक विशेष रूपमा प्रदर्शनी जुइत्यंगु जुल, मखु ला। आः पाटन म्युजियमय् छुं मखुसां नं 15 वटा झिंन्यागू चाहिँ उमा महेश्वरी मूर्ति जुल। व चाहिँ गन थाय्‌यु खः, गय् खः, गथे खः, थुकिया पति जानकारी कायेगु निंतिं नं थ्व अस्थायी प्रदर्शनी जुइत्यंगु दु धकाः। आः थ्व गुलि नं आः थ्व तनाच्वंगु मूर्तितय्त थःगु थासय्, मौलिक थासय् प्रतिस्थापन यायेमाः पक्का नं खः। छाय्कि मूर्तिया पति जीवन्तता धइगु हे झीगु पति जीवन संस्कार, झीगु पति समावेश। न्हापांनिसें याना वइच्वंगु खँयात कन्टिन्युटी बीगु हे छगू हिसाबं अब झीगु पति उद्देश्य जुइमाः पक्का नं खः। थ्व दथुइ आः गुलि नं आः थ्व प्रदर्शनी इपिसं चाहिँ यदि जिमि थाय्‌यु पति थ्व मूर्ति खः धकाः चाहिँ क्लेम याःगु अवस्था, उकित चाहिँ गुकथं वय्कःपिसं क्लेम यानादी फइ, उकिया निंतिं छु छु प्रमाण पेश यायेमाः? उकि ला एकदमै अःपु। नेपाल सरकारं चाहिँ थ्व 2013 प्राचीन स्मारक ऐन धइगु क्लियर कि डिक्लेयर यानातःगु कि पुरा बांलाक च्वयातःगु दु, मतलब बुझे जुइ हिसाबं एकदम सिम्पल ल्याङ्ग्वेज अःपु नं दु। दकलय् न्हापा ला व मूर्ति जिगु खः धइगु चाहिँ प्रमाण त जुइमाल। प्रमाणित जुइ किसिमं कि उ टाइमय् फोटोग्राफ छुं मरु धइगु चाहिँ, आःतकं जस्तै झीसं बाज्या बज्यापिसं, आजा आजुपिसं स्यू, थ्व थन थाय् लाक दुगु खः धइगु चाहिँ प्रमाणित जुयाः छगू नर्मल पुलिस रिपोर्ट थ्व टाइमय् थथे तंगु खः धइगु छगू चाहिँ स्टोरी चाहिँ आधिकारिक रूपं व जुइमाल। अले अनं वयाः अले स्थानीय सरकार, I mean, वडा मार्फत नगरपालिका, व अले जिल्ला प्रशासन कार्यालय निगूया सिफारिस कयाः अले पुरातत्व विभागयात छ्वयाबिल। पुरातत्व विभागं चाहिँ छगू चाहिँ वय्कःपिन्सं छगू थःगु किसिमं अनुसन्धान व याइ खः मखु, अनि इमिसं प्रुभ याये धुनेसा चाहिँ खः धाःसा व मूर्ति चाहिँ छगू चाहिँ ल्याः वने प्रोसेस चाहिँ सुरु जुल। यक्व थाकु चाहिँ मखु, अःपु हे खः का। मेन चाहिँ थःगु खः धइगु चाहिँ प्रमाण चाहिँ बी फइके माल का। अब तंगु खःसा नं तंगु पति प्रमाण माल, मखु ला, छिं धयादीगु कथं। हजुर, तबले हजुर। तंगु खः, थः मखु, पुलिस केस दु, दु मरु, व फुक्क चाहिँ प्रमाण माः हे माल। नापनापं थःपिन्थाय् खःसा उति पति छुं ड्राफ्ट या छुं किसिमं चाहिँ छुं सर्टिफाइड चाहिँ जुइ माल, मखु ला, व ला पक्का नं खः। आः थथे दथुइ, आः छिकपिन्थाय् थथे प्रदर्शनी याइबलय् या आः नं स्वः वइपिन्सं चाहिँ थ्व जिमिथाय् खः धकाः चाहिँ छुं क्लेम याःगु अवस्था दु? आः थुकथं चाहिँ क्लेम जा, क्लियर हे जूगु दु, क्लेम स्वयाः नं झीसं धयातयागु दु। धुलिखेलय् उमा महेश्वर, वय्कःपिनि खँ चाहिँ जुयाच्वंगु दु। वय्कः स्वतः वयाः नं धयाच्वंगु दु, जि ला वा नं छु जक तया। अब थ्व चाहिँ जिमिगु छगू चाहिँ नसा छु जूगु खः ला। उलि जक दयाः नं मगाः कि सुरक्षाया प्रत्याभूति नं जुइमाः। आः थ्व लिपा नं तनी मखुत धयागु चाहिँ छगू जुइमाः। छगू प्रमाण व एस्योर नं जुइमाः। अनं वयाः मेगु छगू चाहिँ झीसं चाहिँ छगू छु जुइमाः चाहिँ थ्व मूर्ति ला तनी ला मखुत, अन नं च्वनी, तर लिपा स्यने नं मज्यू नि। मूर्ति धइगु ला लिपा ला बिस्तारं स्यनावनी। झीगु छगू चलन छु दुसा चाहिँ सिन्हःतिका, अले झीगु नैवेद्य, प्यारा मरिगु लड्डु, ति ल्वसुकाः नं स्यंकेगु चलन नं दु। अले द्यः नाप नं झीसं चाहिँ मत च्याकाः नं बिस्तारं स्यनावनी। छकलं स्यनी मखु, तर बिस्तारं स्यनावनी। व चाहिँ झीसं मयायेमाः धइगु चाहिँ छगू चाहिँ जिगु दक्वसित चाहिँ छगू आह्वान नं खः। जिथुं जितले चाहिँ द्यःयात धइगु चाहिँ दूरदर्शनय् भचा तापाक्क हे नमस्कार आस्था तयाः याःगु खः। चाहिँ उकी कला लिपा बिस्तारं स्यनावनी कि उकी अर्थ दयावनी मखु। व छगू खःसा चाहिँ मेगु चाहिँ छगू उद्देश्य चाहिँ व मूर्ति चाहिँ न्हापा गन दुगु खः, अन हे स्थापना जुइमाः धइगु नं छगू दु का। व स्वंगू चाहिँ झीसं चाहिँ उ क्लियर जुइमाः। आः पाटन संग्रहालय दुने केस खःसा चाहिँ आः झीके चाहिँ निगू मूर्ति चाहिँ प्रुफ दुगु दु का। थन हे खः धइगु चाहिँ छगू चाहिँ धुलिखेलय् उमा महेश्वर, वय्कःपिनिगु जिगु राउन्ड खँ चाहिँ जुयाच्वंगु दु। अले अनं वयाः थापाहिति। एकदम कन्फ्युज, तापाहिति, थापाहिति, थापाहिति जिगु रुद्रवर्ण, थथे इबाबयु लँय् दु नि। थापाहिति चाहिँ खः। थापाहितिया पति सूर्य मूर्ति नं अन हे खः धइगु झीसं अन क्याप्सनय् क्लियर यानाः तयातयागु दु। अन चाहिँ थ्व थन हे मूर्ति खः। अन तनी स्यनी सुरक्षाया लागि चाहिँ पाटन संग्रहालय हयातःगु खः। अब वय्कःपिन्सं नं छगू निगू चरण ला खँ जूगु खः जिगु नं। लित अन यंके माः धयाः ला जि न्हाचः धयाथें व हे प्रोसेस धयाच्वंगु खः। का लिपा जिमि दक्वं प्रोसेस याना वये धाःसा लिपा चाहिँ मवल। वय्कःपिन्सं छाय् मवल चाहिँ जिं मसिल। निगू चाहिँ ठ्याक्कै प्रुफ हे दुगु खः। छगू चाहिँ प्रुफ दुगु पति 2070 साल जुइमा, 69, 70 साल जुन लय्‌लय् सरस्वती चाहिँ पाटन संग्रहालयं उके चाहिँ हानं पुनःप्रतिस्थापना यात बियाछ्वःगु पति खः। उकिया नं एकदमै कन्ट्रोभर्सी वयाच्वंगु खः व टाइमय्। व ला 36, 38 सालय् तंगु जुयाच्वन। अले गनं छम्हसिनं रिसर्च याःगु टाइमय् रिसर्चरं चाहिँ व मूर्ति मेगु दय्‌काबिल चाहिँ। लय्‌लय् सरस्वती धकाः चाहिँ जुन व स्ट्यान्डिङ पोजिसनय् सरस्वती चाहिँ सिटिङ पोजिसन दय्‌काब्यूबलय् एकदमै जिमित चाहिँ एकदमै कन्ट्रोभर्सी जुयाः झन्डै 6 महिना जिमि अनुसन्धानय् लगे जुयाः जुइमाल। अले लास्टय् अनय् छम्ह एकदमै हाई एजम्ह वयाः थ्व थथे खः, जिं उत मूर्ति मक्यनाबलय् छंगु व मूर्ति गय् खः, मूर्ति ला जिके दुने दु। का सरस्वती मूर्ति छं गय् किसिमं खः छौ, जिं छं धाःथें जिं स्केच याये धाल, खुर्खु गय् गय् धाल, ठ्याक्क धाःगु अनुसार चाहिँ थ्व थ्व साइडय्, बायाँ साइडय् छ छातिके थें टुक्रा वनाच्वंगु पति, अले प्यपा ल्हाः दुम्ह पति, दनाच्वंम्ह पति, थ्व थ्व ल्हातय् थ्व थ्व दु, वं ठ्याक्क ल्हाः ला धाये मफुत। थ्व थ्व ल्हातय् थ्व थ्व जसा ज्वनाच्वंगु दु, ठ्याक्क धायेबलय् ठ्याक्क खत। या, व हिसाबं झीसं अनुसन्धान यानाः चाहिँ बियाछ्वयागु दु। आः व सरस्वती चाहिँ एकदम बांलाक लय्‌लय् प्रतिस्थापन जुयाः पुजा नं जुयाच्वंगु जुल। जि दुगु टाइमय् बियाछ्वयागु जुल। रेगुलर जि फलोअप नं यानाच्वना, मूर्ति दु मरु पुजा याः मयाः चाहिँ नं फलोअप चाहिँ झीसं यानाच्वनागु जू चाहिँ छगू टाइपं खुसी नं लगे जू, पुजा ला जुयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं थथे यानाः नं म्युजियमय् चाहिँ सामान हो। म्युजियमय् छगू मेगु मुख्य दायित्व संरक्षण नाप नाप प्रतिस्थापन यायेगु सहजीकरण नं खः। आः छिं धयादीगु कथं म्युजियमया पति छगू दायित्व न्हापा न्हापा जूसा चाहिँ संरक्षणया पाटो जक स्वये खःसा आः अथे मखु। मतलब गुलि नं मूर्ति गनं वइच्वंगु खः, उकित लित बियाः उकिया पति गु न्हापांनिसें समाजय् भिले कुनाच्वंगु उकिया संस्कार, संस्कृति नं उकित जीवन्त यायेगु नं निंतिं च्वनादीगु दु। आः गथे छिं नं सरस्वतीया खँ ल्हानादिल, मखु ला, अथे आः अस्थायी प्रदर्शनी जुइत्यंगु जुल, व पति उमा महेश्वरी। मूर्ति जुइ। उकिपति मुख्य उद्देश्य नं सुथां नं गनं नं छुं मूर्ति तंगु दुसा अन झायाः चाहिँ स्वयाः चाहिँ वय्कःपिन्सं जिमिगु खः धकाः प्रमाण पेश यानाः थ्व गुछि न्हाचः क्राइटेरिया तइदिल, सुरक्षाया प्रत्याभूति जुइमाल, नापनापं थुकिपति संरक्षण जुयाच्वनी, अथे उकित चाहिँ जीवन्तता बीगु पुजाया संस्कार नं जुयाच्वनी, प्रत्याभूति बीमाःगु अवस्था जुल। अथे संग्रहालयपति थ्व उद्देश्य बाहेक नं, संरक्षण बाहेक नं थ्व छगू तःधंगु सामाजिक उत्तरदायित्वपति नं थ्व उद्देश्य ला जु हे जुल। अथे मेगुपति छुं हानं अय् मेगु छुं एक्स्ट्रा उद्देश्य दु संग्रहालय, म्युजियम? छाय्कि छिकपिनि थ्व पाटन मूर्तिकला लिसे स्वापू दुगु जुल। थ्व मेगु नं छुं थज्याःगुपति कलाकारया निंतिं जुइफु या मूर्ति दय्काच्वनादीपिं मेपिं समुदायया निंतिं नं जुइफु। अय् छुं रेस्पोन्सिबिलिटी, छुं अय्‌गुपति उद्देश्य मेगु दु? डेफिनेटली, व एकदमै दु खः। दयेमाः। जस्तो संग्रहालय धाःसा चाहिँ, आः संग्रहालय छगू, मेगु छगू वर्णन दु। संग्रहालय समाजया लागि जिम्मा धइगु दु। संग्रहालय समाज हे वरिपरि कम्युनिटी त, गुलि नं कम्युनिटी त, इमिगु प्रमोसन जुइमाः। छगू संग्रहालय जुल कि इमिगु छगू चाहिँ इकोनोमिकल प्रमोसन जुइ, विभिन्न थाय् भिजिटर त वइ, अनि फाइनेन्सियल केही न केही एक्टिभिटी त जुइ जुल, व छगू दु। व स्वयाः नं संग्रहालय उद्देश्य अनुरूप व लोकल कम्युनिटी चाहिँ गय् यानाः इमित चाहिँ इमिगु उद्देश्य स्वयाः नं इमित चाहिँ गय् यानाः आर्थिक रूपं जक मखु कि आर्थिक, सामाजिक व सामाजिक रूपं इमित चाहिँ गय् यानाः प्रमोसन यायेगु चाहिँ छगू संग्रहालय चाहिँ दायित्व व जिम्मेवारी खः। व हिसाबं पाटन संग्रहालयं चाहिँ मूर्तिकलाया हिसाबं चाहिँ प्रमोसन यायेमाः धइगु चाहिँ उद्देश्य खः। व हिसाबं न्हापा 6-7 वर्ष न्ह्यः हे झीसं छगू चाहिँ सुरु यानागु खः, पुरस्कार बीगु चाहिँ। अन्त पुरस्कार बीगु चाहिँ 1 वर्ष सुरु यानाः लिपा चाहिँ बन्द जुल। आः थुइत चाहिँ पुरस्कारया रूपं कन्टिन्यू यायेगु कि या छगू फेलोसिपया रूपं नेपाली कला व संस्कृति, कला, संस्कृति, संग्रहालय, इतिहास अनुसन्धान याइपिन्त चाहिँ छगू चाहिँ फेलोसिप बियाः चाहिँ न्ह्यःने यंकेगु कि छगू स्कलरसिप, थेसिस, पिएचडी व मास्टर थेसिस त न्ह्यःने यंकेगु कि या पुरस्कार यंकेगु धइगु चाहिँ छगू चाहिँ झी डिसिजन जुइ बाकी हे दु नि। आः थ्व भतिचा झी कोभिड लिपा जूगुलिं झीसं चाहिँ आर्थिक रूपं जुयाः थ्व चाहिँ भतिचा पेन्डिङ यानाच्वनागु जुल। छगू उकथं झी न्ह्यःने वने दुसा चाहिँ छगू चाहिँ यल नं गुलि नं कलाकारत दु। विशेष यानाः मूर्तिकलायापिन्त चाहिँ छथाय् हयेमाः, इमिगु छगू प्रोफाइल दयेकेमाः धइगु चिज नं झीसं सोचे यानाच्वनागु दु। थ्व चाहिँ केही ला झीसं दयेकातयागु नं जूगु जुल। आः उकित अझ प्युरिफाई यानाः विशेष यानाः ललित, यलय् हस्तकला नाप चाहिँ झीसं जोइन्ट यानाः छगू कार्यक्रम चाहिँ यायेमाःगु चाहिँ झीसं खनेदु जूसा चाहिँ व नं छगू संग्रहालय दायित्व खः। मेगु मुख्य अले छगू चाहिँ संग्रहालय चाहिँ पब्लिकेसन, छगू प्रकाशन यायेगु चाहिँ, आर्टिकलत कलेक्सन यानाः प्रकाशन यायेगु नं, व नं छगू चाहिँ झीगु मुख्य दुसा चाहिँ, आः मेगु चाहिँ संग्रहालय दुने चाहिँ जितिन जुटले चाहिँ यलय् हे कलाकारत चाहिँ टाइम टाइमय् संग्रहालय दुने चाहिँ जक एक्जिबिसन मखु कि पिने नं न्हू न्हू कन्टेम्पोरेरी नं एक्जिबिसन यायेमाः धइगु चाहिँ कन्सेप्ट वया, आः व नं उकी नं झीसं चाहिँ वर्कआउट चाहिँ यानाच्वनागु दु। तर थ्व भतिचा चाहिँ सक्सेस मजूगु कारण चाहिँ थ्व कोभिड व भुखाय् लिपा चाहिँ एक त पाटन म्युजियमय् ग्यालरी नं कम जुयाच्वं, थाय् नं स्पेस नं कम जुयाच्वंगु दु। आः थ्व अक्टोबर लिपा चाहिँ झीसं चाहिँ थ्व मोहनी लिपा धायेमाल का, ग्यालरी नं झीके स्पेस दइ, पुरा सारिया न्हापा थें राउन्ड चले जुइ, आः थ्व भदौ 1 गते चाहिँ झीसं सारिया त्यनागु दु। अनं लिपा चाहिँ टेम्पोररी एक्जिबिसन नं स्मुथली जुयावनी। अले पाटन संग्रहालय दुने च्वंगु पति छगू गेस्ट स्टुडियो दु। अन चाहिँ कलाकारत वयाः चाहिँ ज्या याइगु थाय् खः, निसी च्वना। उकी चाहिँ इन्टरनेसनल व नेपाली कलाकार चाहिँ निगू मिले यानाः चाहिँ उकी न्ह्यःने यंकेगु चाहिँ झीसं प्लानिङ यानाच्वनागु दु। मुख्यतया धायेगु चाहिँ नेपाली ट्रेडिसनल कला, जुन परम्परागत कलाया लागि चाहिँ न्ह्यःने यंकेगु चाहिँ विभिन्न प्लानिङ यानाच्वनागु दु। व प्लानिङ गरेर चाहिँ झीसं चाहिँ झी याक पाटन संग्रहालय याकः जक मखु कि मेपिं संघ संस्था नाप स्टेकहोल्डर नाप मिले जुयाः न्ह्यःने वने चाहिँ छगू चाहिँ प्लानिङ चाहिँ दु का। थ्व चाहिँ ब्ल्याक एन्ड ह्वाइट चाहिँ प्याहां चाहिँ बाकी दु तिनि का। हजुर। आः थ्व ला छिं प्लानिङ यानाच्वनादीगु खँ जुल। मखु ला, आः गु, आः फेलोसिप ब्यू कि, आः प्राइज ज्यू नं छिं धयादिल, उकी कन्टिन्यू यायेगु खँ ला जुल, जुल। छाय्कि सामाजिक उत्तरदायित्व नं दु संग्रहालयया पक्का नं खः। थ्व छिं नं स्वीकार यानादिल। आः थ्व दथुइ छिकपिन्सं थ्व सामाजिक उत्तरदायित्व पूरा यानाच्वनादीगु नं अवस्था खः। थ्व हे बाहेक नं आः छुं पति छुं लिपा धायेमाःगु निगू त्वःफिउ छुं खँ दु, थौंया ज्याझ्वलय् छुं अझ नं विस्तृत रूपं जानकारी बीमानिगु छुं खँ न्यं दनि? थुकी ला चाहिँ पाटन संग्रहालय बारे धायेमाःबलय् चाहिँ, आः थुसी पाटन संग्रहालय चाहिँ 25औं वर्षके प्रवेश यानाच्वंगु दु। आः थुसी टिनेजर पार जुयाः यङ एज, 25 वर्ष आः थ्व अक्टोबर कार्तिक 12 गते पूरा जुइ। उकी अक्के झीसं चाहिँ स्वंगू ग्यालरी थपाय्‌त्यनागु दु अन। पौभाया तिं मार्फत जुइगु खःसा चाहिँ यलय् कलाकार चन्द्रश्याम डंगोलया सहयोगं चाहिँ प्रस्तुत कला, ल्वहंया कला दुसा चाहिँ ख्वपया इन्द्रकाजी शिल्पकारया, वय्‌कः जर्मन, इन्द्रकाजी शिल्पकारया सहयोगय् चाहिँ काष्ठकलाया प्रोसेसिङ। गथे कि झीसं धातु मूर्ति प्रोसेसिङ का, ए प्रोसेसिङ दु, स्वंगू कलाया प्रोसेसिङ अन झीसं तयातयागु दुसा चाहिँ, अले यलय् व भिंद्यःया न्ह्यःने जुन धःया ज्या याःबलय् लुयावःपति सातौं शताब्दीयापति अभिलेख, उइत नं झीसं चाहिँ संरक्षण यानाः एक्जिबिसनया प्लानिङ छु, आः थ्व अक्टोबरय् जुइ वन। अले वया थासय् चाहिँ रिसर्च फेजय् दु, यलय् जुन 21 वटा ध्वाखा धाइ नि, 21 गू ध्वाखा दु धाइ। व ध्वाखाया नं आः ला यक्व ध्वाखा खने दइ मरे धुंकल, गनं नं न्हू न्हू ध्वाखा दय्‌कातल, व नं रिलोकेसन, लोकेटेड जुयाच्वंगु जुल। थ्व रिलोकेट जू छगू जियोग्राफिक, छगू डेभलपमेन्ट प्लानिङ नं रिलोकेट। व चाहिँ एक्ज्याक्ट लोकेट गन खः धकाः चाहिँ प्लानिङ रिसर्च जुयाच्वंगु दु। उकिया नं छगू चाहिँ मोडेल दय्‌काः चाहिँ एक्जिबिसन यायेत्यनागु चाहिँ थ्व प्यंगू चाहिँ अब्जेक्ट चाहिँ ग्यालरी हे धायेमाल का, छगू चाहिँ प्रदर्शन थप जुइत्यंगु दुसा चाहिँ अन्तिम वया चाहिँ गुना थ्व ला वर्ल्ड वाइड ज्वनाच्वंगु खः। झी जक मखु कि थः पासापिन्त कुसिनं छकः पाटन संग्रहालय छकः स्वइ झासँ। कि मचा मगाःपति नं यक्व हे दु नि अन नं। से क्याप्सनया आधारं दु, विभिन्न दु, उइत नं विभिन्न टाइमय् चाहिँ प्रोसेसिङ यानाः उइत चाहिँ सम्हाले यंकेबलय् दु हे दु। दक्वसित जिगु छगू रिक्वेस्ट चाहिँ पाटन संग्रहालय छकः स्वयादिसँ। उकिया कमेन्ट आः थौंकन्हय् न्ह्यागु किसिमं याःसां जुल, सोसियल मिडिया हरेक चिज, इमेल, वेबसाइट थुकथं दु। उकी गय् यानाः झीसं सुधार यायेमाः नं छकः सल्लाह सुझाव यानादिसँ। यो चाहिँ आह्वान दुसा चाहिँ मेगु चाहिँ अन्तखे चाहिँ झी ला थ्व वर्ल्ड वाइड जूनि नेपाली मूर्ति न्यानायंकू ला खः मखु, गुलि नं खुयायंकू तनायंकू विश्वभरि फैले जुयाच्वंगु दु। अमेरिकां ला यक्व हे ल्याहां वइच्वंगु दु। अझ युरोपय् एकदमै कम ल्याहां वइच्वंगु दु। युरोपय् झीसं फ्रान्सय् गिमे म्युजियमय् प्रुभे जुइ धुंगु नं निगू मूर्ति आः तक नं लुइके मफयाच्वंगु दु। यलय् च्यासलय् उमा महेश्वर, अले ख्वपयापति श्रीधर विष्णु। अथे फ्रान्सया ब्रोन्ज म्युजियमय् यक्व हे झीसं मूर्ति जू। फ्रान्स चाहिँ युरोपय् चाहिँ लुइके मफयाच्वंगु दु। उकी नं झी चाहिँ झी पासापिं ला वर्ल्ड वाइड हे दुगु जू नि। वय्‌कःपिन्त नं गनं थःगु झीगु नेवाः मूर्ति, नेवाः छुं खन धाःसा चाहिँ लुइके पहिला चाहिँ नेपाल वयेमाल, अन तिनि मेगु थःगु थासय् थ्यनी। उकी नं छगू चाहिँ क्याम्पेन झीसं सुरु यायेमाः थें च्वं। उकिया लागि नं छगू आह्वान थें यानाच्वनागु दुसा चाहिँ, गुलि नं झीगु चाहिँ स्पेसली देगः दुने पिने च्वंगु चाहिँ मूर्ति संरक्षण रूपमा चाहिँ यक्व द्यःयात चाहिँ झीसं चाहिँ धर्म आस्था तापाक वनाः नमस्कार याःसां नं का, अन वनाः द्यःयात चाहिँ सिन्हः यक्व तिकादी मते। जस्तो झीगु आर्ट स्यना वनी लिपा व आर्ट रिभाइभ याये फइ मखु। 9 बजे नं म्हुतुइ ल्वसुकादी मते, क्वय् तयाबिसें ज्यू। मतं नं इता व धुपाँय् च्याकीबलय् नं भचा क्वय् तयाः हे द्यः मथिका च्याकाबिसें चाहिँ एकदमै बांलाः धइगु चाहिँ जिगु छगू रिक्वेस्ट हे दु। छकः अन्त्यय् पाटन संग्रहालय छकः छकः झायादिसँ धइगु चाहिँ आह्वान यानाच्वना। छिं धयादी थें पक्का नं खः, संरक्षण झीसं बिचाः यायेमाः, उकिं संरक्षण यानातयेमाःगु चाहिँ झीगु दायित्व नं खः। थ्व चाहिँ झीसं बिचाः यायेमाः। आः नापं थ्व ज्याझ्वलय् पाटन संग्रहालय बारे यक्व हे खँ कनादिल। छितः जिं आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। नापं आः छुं नं चाहिँ छिगु लिपा लाक्क छुं धयादीमाः, छुं हाकनं छुं खँ दुसा चाहिँ आः पक्का नं वय्‌कःपिन्सं पाटन संग्रहालय स्वः झाइ धकाः झीसं भलसा काये। छाय्‌कि आः छिं थुलिमछि पाटन संग्रहालय बारे खँ कनादिल। थ्व बाहेक नं आः छिगु पति छुं त्वःफिगु खँ छुं दुसा चाहिँ धयादीत इनाप। थ्व बाहेक थुकी अन्तिमय् त्वःफिगु पाटन संग्रहालय चाहिँ छगू चाहिँ साउथ एसियाय् छगू बेस्ट संग्रहालय जुइ। आः इत चाहिँ छकः आह्वान याना, छकः दक्वसित छकः झाइ झासँ याना। अक्सर छिं नं झी यलय् दुने च्वंपिं यक्व चाहिँ पाटन संग्रहालय दुहां मवंनि, ए थन संग्रहालय दु धयागु नं आः तक कन्फ्युज जुयाच्वंगु दु। अझै मार्केटिङ ब्रान्डिङ यायेमाःगु जुइ नि। दक्वसित छकः पाटन संग्रहालय छकः दुहां झासँ। अले अन चाहिँ झीसं छु छु यायेमाःगु खः, सल्लाह सुझाव नं बियादिसँ। संग्रहालयं चाहिँ झीगु मूर्त अमूर्त मखु कि नेपाली कलाया लागि, विकासया लागि छु यायेमाःगु खः, उकी चाहिँ नाप नाप वने चाहिँ एकदमै चाहना जुयाच्वंगु दु। उकिया लागि जिं आह्वान यानाच्वना। छगू कोअपरेटिभ, सपोर्टिभ पाटन संग्रहालय न्ह्याबलें दयाच्वनी। सुभाय्। आः सुरेश मानजु, थौंया ज्याझ्वलय् मुंगु ई बियादिल। छितः जिं आपालं आपालं सुभाय्, ज्वजलपा। यक्व यक्व सुभाय्। नमस्ते। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया WDB स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस पाटन संग्रहालयया निमित्त कार्यकारी निर्देशक भाजु सुरेशमान लाखेजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकसितं हे सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचायेके त्यनागु जुल। हाकनं छकः सकसितं सुभाय् देछासें थ्व ज्याझ्वः थन हे क्वचायेके त्यना। सुभाय्।